अपना अंगू सिंह और एगो बैड न्यूज बावे कि हमने रघुनाथपुर बाजार से चलनी है जा तो शीतलपुर गांव से आके और पजुआर के बीच में रोड जो पड़ला मेन रोड, ये मेन रोड में रही का भइल बावे महिंद्रा 275 गाड़ी 265 भले लोडेड गाड़ी बिया। ए पर 6 लोड बा, देखे रे पूरा भरल 6 लोड बा। और ये गाड़ी कौना कारण से पलटी मरले बिया ये तो मालूम नहीं क्या हो रहा। ये शायद कोनो ज़्यादा क्षति नहीं के पहुँचल, लेकिन गाड़ी पलटी मार चुकल बिया। लेकिन खाली हमें ड्राइवर के गलती बा। हमारा लगा था सिंगल बायां ब्रेक यूज करे बड़े तेज़ी में चला के, वही से देखी गाड़ी हेने से आइल बिया रघुनाथपुर से और आके ही हमारे देखे रास्ता ही सिंगल ब्रेक के थ्रू ही पूरा पलटी मरले भी आई। ये ड्राइवर के गलती बा। नया ड्राइवर होके चाहे पुराना ड्राइवर होके, बरसात के मौसम में सिंगल ब्रेक बहुत कम उपयोग कर लो मेन रोड पर, ताकि खेत में सिंगल ब्रेक जोतिया खातिर यूज कर जाला। ठीक बा, तो ये बहुत दुर्घटना बावे। हर ट्रैक्टर ड्राइवर से उम्मीद यह रखें कि रउआ लोग का बोलेला अपन काम सतर्क से कर लो, गाड़ी बढ़िया चलाई लो। देखिएगा पलटी मर ले गई यहाँ गाड़ी खींचे खातिर यहाँ आ गई बोलो। अब केकर गाड़ी भी है पता ना, काफ़ी ही ज़्यादा टन के रोड लोड बा। देखिए नया गाड़ी भी है। ठीक बा, जेकर गाड़ी हो गए भाई अपन निकालो लो। भी आ चुकल भी एक निकाले खातिर, देखिए जेसीबी आ चुकल भी है गाड़ी के निकाले खातिर। जेसीबी अब एक के निकाली, देखिए अब निकलत ये क्या होती है। अब हम चलते जा। प्रदीप सर क्या कहे तुम दुर्घटना के बारे में हैं? सुरक्षित भाई ड्राइविंग करे के बा, जान बा तो जहान बा। देखिए सामने हमने के लाइव देखा होते हैं ये बाबे शीतलपुर भइल बा। चले के सर ना।